8 साल पहले हमार बियाह भइल तो पत्नी कहली कि सब लोग जब नया शादी होला तो कहीं बाहर घूमे जाला, गोवा, मनाली, शिमला। हमनी कब चलल जाई? हम कहनी जे में का बात बा, तनी पैसा हमरा लगे होखे दा, तारा के सब घुमा दे। समय बीतत गई, हमरा न्यूज पर कितना व्यूज आवत तारुआ लोगन देखते बनी। हमरा लगे पैसा ना हो पाइल, हम ना घुमा पैली। अब रोज हमरा घरे बात खातिर झगड़ा होखे लागल। काल रात सुता रहनी त फिर झगड़ा शुरू भइले बात पर। तलेले भगवान जोर से बारिश मंगा दिले। हमरा दिमाग में एगो आइडिया जागल। हम का कैली कि अपना बेटी के, अपना मेहरारू के दोनों के हाथ पकड़ ली आ अपना छत पर लेके चल गई। हम तीनों जन पानी में कूद कूद के नहाए लगली जा। खूब मजा लेनी सन। जब फिर अंदर आईनी सन तो हम अपना पत्नी से कहनी, का हो गोवा घूमलू हा, कैसन लागल? पत्नी हमारो बड़ा का बात बेहोश हो गई। डॉक्टर आइला, इलाज होता।